दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन निमन बाचकर रहचकन का दुलो टीप गही मेन्ता उतारन हूँ नन्तोन चिओन हाँ, काहे कि जे निम्है परीक्षा रई आद हेद्दे अंड़सनुम बरआ लगी हाँ। एन विशेषकर क्लास 12 वालारिन बओन और क्लास 9 वाला ख़द्दर हूँ पढ़के हाँ। एरा, जे नीम वीडियोन एरा लगदर एंग्हैन आर होरमर पुथी अरा पेन धरअर की ओक्के, ताकि एन जे मेन कत्थन तेंगोन अबड़ा गुट्ठिन नीम दव लेकन टूड़ा ओंगोर हाँ, और एका बारी मेनोर आ बारी मेन मेन कत्थन टूड़नुम कालके हाँ। तो लगे नाम देरी मल ननत की टीप ता मेन्ता उतारन अख़ोत हाँ। इन्नेलन ता बेड़ा नू इन्नेला ऑप्शन वाला मेन्ता बग्गे मेनी हाँ। तो इया ती दू तीन ठो मेन्ता एन तेंगा चिआलदन हाँ, ऑप्शन वाला। तो हुरमी ती मुन्ध एन्देर मेन्ता मेना ओंगी का दुलो टीपन टूड़ुस ने तलदस। तो इया नीम टूड़ा ओंगदर का दुलो टीपन टूड़ुस डॉक्टर नारायण भगतस तलदस हाँ। एरा, दुलोगर एवं गोटंग गुतनी मना लगियर। तो नीम इसन टूड़ा ओंगदर का दुलोगर नाख गोटंग गुतनी मना लगियर हाँ। नन्ना मेन्ता एकासे बनओ का दुलो हुरमिन ती मतलब एका गुतनी रहचा, मझली, सझली, छुटकी का कोहा। तो इया दुलो हुरमी ती छोटे गुतनी रहचा हाँ। तो एरा मेन्ता इसन पहिला एन्दरा रई, दुलो ने रहचा तेंगा। एरा दुलो ओन्टे कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता कुँड़ुख़ मुक्का रहचा, जेका आद अकय दव एकासे नामे अन्नेम आ दुलार बलार अरा खरा निम्हा आली रहचा। आद आलरिन सेवा सुसर नना गे नितकिम तैयार रआ लगिया। आद एड़पन खोटोरना ती बछाबअना लेखा होरमारिन ख़ोंड़अर की उइना गही चिहुट ननू आली रहचा और आद मानिम नना हूँ लगिया नाम ख़ीरी नू बचकत हाँ। तो एरा नीम इसन एन इन्दा तिंकन अउन्दम भैरम के टूड़ा हाँ, इदी ती बग्गे हूँ टूड़के, काहे कि एन निमन दव लेकन बचताचका रअदन, तिंका रअदन ख़ीरी हाँ। तो एन इन्दा तिंकन अउन्दम भैर अमके टूड़ा हाँ, दव लेकन टूड़के का दुलो आद एकासे आली रहचा, आद मतलब होरमर ती सन्नी गुतनी रहचा, आद एकासे एड़पा पल्लिन उइया लगिया, अबड़ा कत्थन दव लेकन टूड़के हाँ। एरा दूसरा मेन्ता रई, दुलोगर इवंदा गुतनी मना लगियर, आर एकासे रआ लगियर। तो दुलोगर नाख गुतनी मना लगियर हाँ। और आर, दुलो जे रहचा आद एड़पा पल्लिन दव लेकन उइना गही चिहुट ननू आली रहचा। मुन्दा तंग गुतनी बगर रहचर, आर तनी मलदव बेसे आलर रहचर। आद इवंदिम दव दुलो रआ लगिया, नना लगिया, अन्नु हूँ आर एन्देर मलदव अदी गने मना लगियर हाँ। तो इसन नीम दव लेकन टूड़ा ओंगदर का एकासे मल एरना बेसे मना लगियर, तुकना ओथरना बेसे हेड़पेचआ लगियर, इबड़ा कत्थन हूँ नीम टूड़ा ओंगदर हाँ। क्लास 12 वालारिन बआ बेद्दोन का नीम विशेषकर मेन्ता गही उतारन एकदम दिघा दव लेकन टूड़ना गही चिहुट ननके। क्लास 9 वालर तो जुक्किम हूँ टूड़ोर अन्नु हूँ बनओ हाँ। तो नन्ना मेन्ता रई, दुलो गही नैहर एवं गेच्छा रहचा। एन्देरका दुलो घड़ी घड़ी नैहर काला लगिया। एरा, तो नीम इसन मेन्ता एकासे टूड़ोर। मेन्ता गही उतारा, दुलो गही नैहर खटवा खाड़ आ पक्खे रहचा, यानी कि नैहर ससुरैर ती हेद्देम रहचा, बग्गे गेच्छा मल रहचा हाँ। एन्देरका दुलो घड़ी घड़ी नैहर काला लगिया। दुलो ओन बेंजरका ती ओंघोन हूँ तंग्है नैहर मल किरकी रहचा। आद बआ लगिया का एन ओंघोन बेंजरअर की ससुरैर चइल बरचअन तो एन कइहो नैहर मल कालोन और दुख मनो चाहे सुखे मनो एन हुरमी उल्ला ससुरैर नुम रओन, आद एन्ने घोखआ लगिया और आद इकला हूँ उज्जना गाटी नैहर मल काली हाँ। तो इन्दा नीम टूड़ा ओंगदर, इदी ती बग्गे हूँ टूड़ोर दव लेकन हाँ, एन सोट नू तेंगा लगदन। नाख़ता मेन्ता रई, पद्दन ता आलर गही जिया एन्देरगे ओला लगिया। एरा, इसन नीम दव लेकन टूड़ा ओंगदर का पद्दन ता आलर गही जिया आंगे ना ओला लगिया का दुलो अकय दव आली रहचा, आद हुरमिन सेवा सुसर नना लगिया और दव लेकन उइना गही चिहुट नना लगिया। आंगे ना अदी दुलो गही एन्ने दव लूर और चिहुट करने अदी गही एड़पा अकय दव फला पुल्हा लगिया, ख़द्दर हूँ अकय दव ले मना रआ लगियर। ख़ल्ल उखड़िन हूँ एन्देर ख़ेस तीखिल गुट्ठी बग्गे मना लगिया। हुरमी दिम एन्देरा अड्डो मेक्खोद हूँ दव लेकन रआ लगिया। इबड़न एरर की पद्दन ता आलर एन्देर ओला लगियर, हाँ। एरा पचवा मेन्ता रई, दुलो गही भइयोस एकासे रहचस। एरा, दुलो गही भइयोस अकय दव दुलो लेखम रहचस। आस एड़पा नू ओन्टे मन्ना चड्डे, मतलब ओन्टे एकला भइयोस मन्ना चड्डे ओन्ना मोख़ना हुरमी दव रहचा। आंगे ना आस इकला हूँ दुखेन बलका रहचस, मुन्दा तंगदई गही दुखेन एरर आस एकासे खोबरारआ लगियस और घड़ी घड़ी तंगदइयन एड़पा होआ गे बआ लगियस। तो एन्देर दुलो गही भइयोस हूँ अकय दव दुलो लेखम रहचस, मुन्दा आस हुरमी कत्थन दई गही बुझुरआ लगियस, मुन्दा एन्देर आस जे रहचस इबड़ा कत्थन हूँ बुझुरआ लगियस का ओन्टे कुकोय गे बेंजरका ख़ोख़ा नैहर नू रअना दव हिके का मल दव हिके, अबड़ा गुट्ठिन हूँ आस दव लेकन बुझुरआ लगियस और एन्देर तंगदई गही कत्थन आस दव ले उइयस और एन्देर हुरमी उल्ला तंगदई भले दुखे बरचा मुन्दा एन्देरा दव लेकन उइया। तो एन्ने अमके टूड़ा, एन्ने बुझाबआ गे निमन तिंकन। तो इसन नीम टूड़ा ओंगदर का दुलो गही भइयोस अकय दव आलस रहचस। दुलो एकासे रहचा अन्नेम तंग भइयोस हूँ रहचस। खरा दुलार बलार अरा निम्हा आलस। तो इसन नीम खीरी नू हूँ बचचकर अदर का दुलो गही तंग भइयोस एकासे रहचस। तो नीम इदिन दव लेकन तंगआ घोख ती टूड़ा ओंगदर, हाँ। तो एन घोखदन का नीम हुरमी मेन्ता गही उतारन दव लेकन टूड़ा ओंगोर, हाँ। तो एन घोखदन का एन निमन बुझाबआ ओंगकन और बुझाबआ ओंगकन का मला अदिन नीम कमेंट ननर की तेंगके, हाँ। और मल बुझुरकर और अगर मेन्ता गुट्ठिन नीम अख़आ बेद्दा लगदर तो नीम बअके का हाँ और मेन्ता गही मेन्ता गुट्ठी तेंगय होले एन तेंगना गही चिहुट ननोन, हाँ। तो लगे नाम इन्ना इवंदिम बचओत, नन्ना उल्ला नाम एका टीपन नीम बचआ बेद्दर अबड़ान तेंगके, हाँ। एन क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए होरमा ख़द्दरिन बअदन का नीम एन्देर कत्थन बचआ बेद्दलदर, एका टीपन बचआ बेद्दलर लगदर अबड़ा गुट्ठिन तेंगके होले एन अदिन बचताना गही चिहुट ननोन। तो इन्ना गे इवंदिम, ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे और वीडियो दव लगिया होले संगेरिन जरूर तेंगके, हाँ। और लाइक, शेयर अरा सब्सक्राइब ननके। इन्ना गे इवंदिम, दव माखा होरमारिन।